गालबोट कोनी लागो, तो आपण ई इतिहासेम पहिली वेळा बंजारा समाज समृद्धी रोको कररोच। लक्षेम रेदो, आपणेन आबेलन गालबोट कोनी लागोच, आज भी आपणेन गालबोट न लागी चाल। अरे आपणेर बाप दादा काई किदे, आपण भी वो वाटे चालेच। आपण जवळपास 2 महिनाती आपण मोर्चा आंदोलन काढरेच, पण आतेर शासन करती जमात आपणेर दखल कोनी लेरीच। अतरा शासन आंदोलन कररेचा, मोर्चा कररेचा, उपोषण किदे, 17-18 उपोषण भी किदे, आपणेर पाच गोरूर हिरार बळी चलगोच, आत्महत्या करनाकेच। वनूर जरा तमनेन कदर वाटे दो, जरा लाज वाटे दो। जे आपण जरा लढाई रमरेचा कोनी, आपण कदी दांगडो करेचा, आपण जे ठराई ठराई वात जे ठरमेलोच, समृद्धी रोकेरो आणि हैदराबाद अकोला रोकेरो, ई वात आपण करेंचा, आपण शिस्तीती चालेंचा, लोकून जगे रोको, वागे रोको शिकावाळे आपण औलाद। अरे आपणेर बाप दादा काई किदे? रामराव महाराज 2005 माई जंतर मंतर मैदाने उपोषणेन बेटो और नंतर ये महाराष्ट्रेरो नायकडा हाजूसिंग नायक, जेन आपण वसंतर नायकेती वळखाचा। उ 11.5 वर्ष मुख्यमंत्री आत राजपाट भोगो और परीती ऊ भी आत प्रयत्न किदो, पण आतेर शासन ओर दखल कोनी लिदो। और नंतर रामसिंग बारावत, ऊ भी ओर परीती प्रयत्न किदो, पण आतेर शासन करती जमात ओर दखल कोनी लिदो। और नंतर गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक भाऊ चव्हाण, ऊ भी 2013 माई बुलढाणा आत मोर्चा काढो। अरे अतरा करेर बाद भी आतेर शासन जागो कोनी वेरो। अरे निदेम सुतोच। आपण ओर सारू शांततेती आपणेन ई मोर्चा सक्सेस करेर, आंदोलन सक्सेस करेर, तो आपणेन गालबोट न लागी चाल, अतरा समजन ला। जय गोर, जय सेवालाल। यानंतर आचो मार्गदर्शन कीजिए। यानंतर कारण जिल्ह्यामध्ये किमान जास्त पाच लोक आणि जे बी लोक उभे छ, तमेन सेवा भायार सोबत छ, सबनेर हात जोडरेचा, पगू पडरेचा, विनंती म्हणा केरेचा की बापू, हे बेसो, हे बेसो, चालो काहीतरी आपण कसे चालू व्हायचा? तेना हात जोडरेचा, पगू पडरेचा, पण आता कोई बेसेन तयार नाही। असं वाटतं की हम जत्राम आये छा काई, यात्राम आये छा काई, यात्राम कसे एवढी एवढी हिंडत, वो प्रकारे आपण हिंडरेचा, कोई एवढी हिंडरो, कोई ओवढी हिंडरो, कोई बजार दुकानेम जारो, कोई पोंगार दुकानेम जारो, कोई भाजीपालेर दुकानेम जारो, असे तराती आपण हिंडरेचा। अरे आपण म्हणायला जायचा, आपण आयचा कसे सारू? जरा ये वाटे 1400 ग्रामे जो भेजोच, ते भेजून ताप मारू आणि विचार करू। तमेन हात जोडरेचा, पगू पडरेचा, सब कुछ कररेचा, पण तम आता सामने करायचे, असे ते आपण आरक्षण मजा आहे कर भाई हो। मजा आहे की आपण असं आरक्षण? अरे ये याडियो देखो, ये याडियो हेट बेटी छ, ये याडियो जर हेट बेसरी हो, तर मार बापू तम का बेसरे कोनी? मार याडियो समजरो छ की आरक्षण लढाई सारू हम हेट बेसर सामळ रेच, पण मार बापू तमेन वारंवार केरेच, सेवा भायार सोबत करेच, तमार हात जोडरेच, तमार पगू पडरेच, पण आता कोई सामळे तयार छे रे बापू। तमेन आजी हात जोडू छु। सेवालाल महाराज सोबत रेच, प्लीज। हिंडो मत, कोई ओवडे ओवडे मत जाओ। ये शासन करती समाजेन दखा देच की हम भी हमार गोरमाटी, हमार हिस्सेर लढाई सारू, हम भी एक जाग बेसाचा, बेसन काहीतरी म्हणायचा, एरे सारू आज ये मोर्चाम आये छा। घणे लोक आपणे बद्दल कच की गोरमाटी एक जाग बेसेनी, गोरमाटी काही खरोच, गोरमाटी केवढी बी जातच, गोरमाटी का बेसेनी? आणि लोक कच आपणे बारेम। जर या आजेर मोर्चामेती लोकून दखा देच, हम गोरमाटी 1 घंटा कोनी, 2 घंटा कोनी, तो पूरो दन हम हमार जाते सारू बेसेन तयार छा। आणि शपथ लो रे बापू सेवा भायार। हेट बेसो प्लीज। एर नंतर म संजय महाराजांना विनंती करू छु, आपण दी शब्द बोलू। हॅलो। आता तांडे तांडेती, नगरी नगरीती आम्ही जो कोण नायक कारभारी डायसाणे, तेन एक मार गिदेमाईती संदेश देरू छु, जेर ताकते प्रिय, जेरे बडे प्रिय आता इसे बंजारा बांधव जमोच, तो ओर सारू एक गीत बोलेवाळ छु, थोडा सेकंड माई। काशीनाथ नायक चलगो सोडन, सिंधु नगरीती नातो जोडन, गोर माने माने मा पछतावा रे। गोरी नायकेरो राजा हरदावा, ओ गोरा। मने मने मा पछतावा रे, मारे साहेबेरो राजा हरदावा। काई गाऊ मारे नायकेरी वाणी, गातू गातू आंकी मा आव पाणी। गोर मने मने मा पछतावा रे, मारे नायकेरो राजा हरदावा। सांभळो रे भिया बापा आजी याडी, गोरू सारू काढो तो गोर शिकवाडी। सेन आची वाची वाट वतावा रे, मारे नायकेरो राजा हरदावा, ओ गोरा। मने मने मा पछतावा रे, मारे नायकेरो हरदावा। अरे जाते सारू भिया सेवेन ताकते पिलाडो। हा, एकी आरक्षणे सारू समाज जतो तखडो। येमा कोई कोनी होटो जावा रे, मारे नायकेरो राजा हरदावा। मने मने मा पछतावा रे, मारे साहेबेरो राजा हरदावा। अरे कवी संजय गाव गीते म भोळो, गायवाळो बालक ई तो का 16 वाळो। मारे भाई भेनेन समजावा रे, मारे नायकेरो राजा हरदावा, ओ गोरा। मने मने मा पछतावा रे, मारे साहेबेरो राजा हरदावा। जय गोर, जय सेवालाल, जय काशीनाथ नायक। नायक आचे प्रकारेती संदेश दिने आणि नायक भिया तडको कोनी देखो, बरसात कोनी देखो, उन्हाळा कोनी देखो, कधी पाणी जर मळो तो पाणी, जता पाणी चाहिए वत बिना तरसेर रे, जता बाटी कोनी मळी, वो तो भूको तरसरो, असो नायक भियार काम र। आणि आज वो काम तांडो तांड फरतू जेन जागृत करेर काम नायक काशीनाथ भिया कीदो। आज वोच आधारे प डुबती जारी ती आपणेर बोली भाषा, डुबतो जारो तो आपणेर पेराव, वो काळेमा जतन करेर काम कीदो जको नायक काशीनाथ भिया। आज ऊ फळ ए ST आरक्षणेमा आपणेन एक निकष लागू होता, ऊ निकष छ आपणो पेराव, ऊ आज ये याडी भेनाचे पेराव घालून आईच। ई नायक काशीनाथ भिया वो टाइमेन जनजागृत करेर काम कीदो, फेटा कागडी बचार काम कीदो। ओर नंतर म अर्जुन भिया निनावत जालनार नामावी नाम आपणे जालनारो अर्जुन भिया निनावत हे उनुर भजनेर माध्यमेती गोरमाटी समाजेना संदेश दे असो म उनुना विनंती करू छू। हेलो। थोडो गजा हाते माई, शिकवाडी माथे माई जन राज आवच। अरे धोळो ध्वजा हाते माई, शिकवाडी माथे माई जन राज आवच। अरे नसे नसे म वीर सेवालाल ऊ गोर चावच। नसे नसे म वीर सेवालाल गोरमाटी चावच। अरे धान खाव धणीरो न गीत गाव वीरारो। अरे धड मारे गोरूरो न गाव कोरी कोरेरो। अरे धान खाव धणीरो न गीत गाव वीरारो। अरे धड मारे गोरूरो न गाव कोरी कोरेरो। अरे हानु गोरू माई विय पचकू राजा एर जाण चावच। नसे नसे म वीर सेवालाल ऊ गोर चावच। नसे नसे म वीर सेवालाल गोरमाटी चावच। अरे धार्मिक वात भिया पक्की छेनी गोरूरी। अरे धार्मिक वात भिया, अरे पक्की छेनी गोरूरी। अन वई वाट चलारे छा हम कोरी कोरेरी। अरे वई वाट चलारे छा हम कोरी कोरेरी। अरे बाणेन जगावो, गोरपणेन जगावो, वात घड जावच। तारे बाणेन जगावो, गोरपणेन जगावो, वात घड जावच। नसे नसे म वीर सेवालाल ऊ गोर चावच। अरे नसे नसे म वीर सेवालाल गोर। गोरमाटी चावछ। अभी काशीनाथ नायकेर बोल छ बा, कारण हम बारबार काछा। अरे नायकी लोईम छ, केगो काशीनाथ नायका रे। अरे नायकी लोईम छ, केगो काशीनाथ नायका रे। जत जाया वत गोरो नायकी गजाया रे। जत जाया वत गोरो नायकी गजाया रे। सारी भारतेम फरताणी भाया वळख तारी वतायो। सारी भारतेम फरताणी